बाबा बाबा पुकारिले बाबा नाई बोलेले हो। बाबा बाबा पुकारिले बाबा नाई बोलेले हो। बाबा के सिंदूर भर डालेले हो। बाबा के भले जोरे सिंदूर भर डालेले हो। चाचा चाचा पुकारिले चाचा नाई बोलेले हो। चाचा चाचा पुकारिले चाचा नाई बोलेले हो। चाचा के भले जोरे सिंदूर चाचा के भले जोरे सिंदूर भर डालेले हो। भैया भैया पुकारिले भैया नाई बोलेले हो। भैया नाई बोलेले हो। भैया के भले जोरे सिंदूर भर डालेले हो। भैया के भले जोरे सिंदूर भर फूफा फूफा पुकारिले फूफा नाई बोलेले हो। फूफा फूफा पुकारिले फूफा नाई बोलेले हो। फूफा के भले जोरे सिंदूर भर डालेले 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 हो। फ
बले जोरी सिंदूर वर डाले लियो फूफा के